जानिथिबे राज्य रे एक संवेदनशील प्रसंग जो प्रसंग को लेकर कोटि कोटि जगन्नाथ प्रेमी व्यथित समस्त को व्यथित करिछि से जो प्रसंग जो षड्यंत्र जगन्नाथ संस्कृति प्रति से संपर्क रे आज विशद विवरणी रखिबा पाई मो आमर मुखपात्र अनिल बेसवाल महोदय को निवेदन करूँ। समस्त गणमाध्यम प्रतिनिधि मानक नमस्कार। जो प्रसंगटी वर्तमान केवल ओडिशा नुहे समग्र देशर समस्त जातीय गणमाध्यम रे सबुठारु बड़ खबर पलटि सेटा होची महाप्रभु श्री जगन्नाथ मंदिर रे घटिथिबा जो अभावनीय घटना जो घटना देशर समग्र हिंदू समाज को आज चिंतित करिछि जे केउ भली भाबरे गोमांस खाइथिबा जणे भद्र महिला को सरकारी प्रोत्साहन रे श्रीमंदिर भितरे पसई दिया गला एवं किछि व्यक्तिगत स्वार्थ साधन पाई महाप्रभु जगन्नाथ को मंदिर को अशुद्धि करागला। तारी उपरे गतकाली मध्य आम दलर जे साधारण संपादक डॉक्टर जतिन महांती किछि प्रसंग आपण मान सम्मुख रखिथिले। बड़ दुख आ चिंतार सहित एक कथा कहबा पड़ुछि तार प्रतिक्रिया रे बिजू जनता दल एवं श्रीमंदिर मुख्य प्रशासक बा श्रीमंदिर प्रशासक तरफरु जो प्रतिक्रिया आसिला सेत्रु बुझा पड़िला जे एमाने महाप्रभु जगन्नाथ को नहीं बेसी चिंतित नुहंती। एमाने जड़े ऑफिसर रु राजनेता पलटि थिबा जड़े अड़ोड़िया व्यक्तिगत स्वार्थ साधन रे श्रीमंदिर मुख्य प्रशासक एवं शासक बिजू जनता दल लागिछि। काली शासक दल तरफरु प्रश्न करा गइथला जे कौन प्रमाण अच्छी दिंतु एवं मुख्य प्रसंगरु नजर आड़ेबा पई मध्य मुख्य प्रशासक बा श्रीमंदिर प्रशासन एक फंदी फिकर काढ़िथिला। मूल प्रसंग होची जे कामिया जानी जी जड़े ब्लॉगर से गोमांस खाइथिले सबु कथा जानी केउ परिस्थिति रे तांकु श्रीमंदिर भली पवित्र जगह 4.5 कोटी ओडिया को आस्थार प्राण केन्द्र से भली पवित्र स्थल रे ताकु पशिया पे अनुमति दिया गला। केवल सेतिकी नुहे केउ भली भाबरे महाप्रसाद भली पवित्र जोटा सारा ओडिशार महाप्रसाद को सबुठी पवित्र बोली मानती ताकू मध्य सेवन करने को दिया गला। एई जो मूल प्रसंगर उत्तर ना बिजू जनता दल दउची ना श्रीमंदिर प्रशासन दउछंती। सेमाने उल्टी प्रमाण मागुछंती एवं प्रमाण मागुथिबा लोको को आमे आज प्रमाण देखेबु आपन को माध्यम रे। मु पूरा वीडियोटी जो दुईटी वीडियो जोटा निजे कामिया जानी महोदयांकर सोशल मीडिया रे मु जो वीडियो डाउनलोड करछि सेही वीडियो मु बजेइबी तापरे आमे प्रसंग को आसीबु। सब कुछ खत्म हो गया, बस सिर्फ पारंपरिक बीफ करी बचा था। बट ये कॉम्बिनेशन खाकर इतना मजा आ गया। I'm here to meet the fighty chairman, Mr. Pandyan. से कहउछंदी जे रेस्टोरेंट रे बीफ थिला आ बीफ खाई की मते बहुत मजा आसीगला। किए कहउछंती कामिया जानी किए जहां को भिके पांड्यान आनी की श्रीमंदिर रे बुलेइथिले एवं से किभली भाबरे भिके पांड्यान ताको डाकुछंती आसो श्रीमंदिर भितर को जिबा आसो महाप्रसाद खाइबा तार मध्ये वीडियो आपण देखंतु। Responsible for bringing about this transformation. So we'll go. Yes. We'll go. Then go for the Parikrama project. We'll take a look. Yeah, let's go and have Mahaprasad. Looking at the. से कहउछंती आसो मंदिर भितर को जिबा आसो महाप्रसाद को टेस्ट करवा। बंधुगण जी सारा विश्व बुली बुली करी गोमांस टेस्ट कले कौ रेस्टोरेंट रे भल गोमांस मिलुची तार रेकमेंडेशन कले तांकु महाप्रसाद टेस्ट करबा पई एभली जो कुश्चित मानसिकता एभली हिंदू विरोधी मानसिकता एभली जगन्नाथ संस्कृति विरोधी मानसिकता पछर कारण कौन एवं श्रीमंदिर प्रशासन जो प्रतिक्रिया आस्थिला से प्रतिक्रिया अनुभव होउतिला जे माने भिके पांड्यान सपक्ष रे जुक्ति करबा पई बेसी आग्रही एमानक पई महाप्रभु श्री जगन्नाथ गोटे छोट प्रसंग गोटे गण्य प्रसंग एमानक पई मुख्य प्रसंग ला पांड्यान को सुरक्षा देबा। यार पछर कारण कौन पछर कारण होची जे मंदिर मुख्य प्रशासक जी अछंती रंजन कुमार दास तांको नारे विजिलेंस लेखिक देछि लोकायुक्त को तांको पुरस्कृत करिसंती पांड्यान बाबू जने दुर्नीतिग्रस्त ऑफिसर को सी बोध हुए पांड्यान बाबू पाखरे तांको ऋण सुझुछंती एवं जो बिजू जनता दल
जे प्रमाण मागुଥିଲେ आमे तो प्रमाण आपण मानक पाखरे देखैलु तांकु मध्ये हमर प्रश्न जे बिजू जनता दल रो पाखरे महाप्रभु जगन्नाथ बड़ ना भिके पांडियान बड़ एवं सीधा सड़क भाव में बिजू जनता दल ठारू आमे ए प्रसंग रे सीधा सड़क उत्तर चाहूँ हाँ बा नाई रे उत्तर देबे जे जो घटना घटी गला एरा ठीक होईची कि श्रीमंदिर भितरे जणे गोमांस खाईकी जीवा एटा ठीक हेची ना भूल हेची जदि बिजू जनता दल सत्साहस थाए से ठीक आ भूल रे उत्तर देबे प्रसंग को नजर अड़ाइबा पई भिन्न प्रसंग को जीवार जो परंपरा बिजू जनता दल अछि सेतुरु क्षांत रहिबे कारण महाप्रभु जगन्नाथ होउछन्ते राजनीतिर उपरे सबुठ बड़ कथा हला जे को परिस्थिति रे कामिया जानी को डका जाइथिला या पछर उद्देश्य कोन बिजू जनता दल रो सोशल मीडिया रे कहै जाउछे महाप्रसाद रो प्रचार प्रसार हबो बंधुगण महाप्रभु जगन्नाथ महाप्रसाद आर प्रचार प्रसार आवश्यक अछि एटा सारा ओडिया जातिर परिचय यार प्रचार प्रसार करबा पई जो अण ओडिया ऑफिसर मानकर जो मानसिकता बाहरिछि या पछरे जगन्नाथ विरोधी षडयंत्र लुचि रहिछि जो माने धृष्टता करूछंती जे सेमानक पई बोधे महाप्रसाद प्रचार हबो सेमानकर मानसिकता को जेते निंदा कले भी कम हेबो हिंदू धर्म रे गो माता होउछंती देवता गो मास भक्षण अर्थ हिंदू विरोधी हिंदू धर्म रु बाद पड़िबा सहित समान आमे कहार व्यक्तिगत टिप्पणी को जीवा पई चाहू नाउ किए कोन खाइला न खाइला ताहा तार व्यक्तिगत प्रसंग हे पारे किंतु आम पई प्रसंग होउची जगन्नाथ मंदिर रे केउ भली भाव रे जणे गो मांस भक्षण करिथिबा व्यक्ति को मंदिर भितरे पुरा गला एवं बिजू जनता दल कहूची जे राधा वल्लभ मठ रे खाइले बड़ आश्चर्य राधा वल्लभ मठ कोन कम गारिमामय कि राधा वल्लभ मठ कोन आध्यात्मिक स्थली नुहे कि ना एटा जगन्नाथ मंदिर रो संस्कृतिर अंश विशेष आसु नाही बिजू जनता दल भाबुची कि जे राधा वल्लभ मठ तांको पार्टी ऑफिस ना को क्लब घर ना को रेस्टोरेंट जे एठी जे नाही जहा ता करि परिबो जो एभली मानसिकता अछि ये संपूर्ण जगन्नाथ संस्कृति विरोधी ओडिसार मठ मंदिर संस्कृति विषय जो मानकर ज्ञान नाही जो मानकर तार गारिमा विषय न जानती से माने ही केवल एभली मंतव्य दे पारिबे जो माने भाबुछंती जे भिके पांड्यान आनिकिरी कामिया जानी को बुलेवा किछि भूल होई नाही सेमानकु आमे अनुरोध करूछु सेमाने आउ थरे चिंता करंतु एवं कामिया जानी जणे होउछंती पेड ब्लॉगर से जुआडे जानती पैसा नेकी प्रमोशन करंती आपण देखिबे राती 4टा बेले पांड्यान पहुंचुंती पुरी रे कामिया जानी राती 4टा बेले पहुंचुंती पुरी रे ई कोन साधारण कथा केवल सेतिक नुहे से पहुंचला बेले पूरा एंटायर टेंपल एडमिनिस्ट्रेशन रहउछि पूरा पुलिस प्रशासन रहउछि पूरा श्रीमंदिर कार्यालय प्रशासन रो समस्त अधिकारी गण रहउछंती एटा संपूर्ण भाव गोटे सरकारी गस्त एटा गोटे पब्लिक एटा गोटे गवर्नमेंट प्रोग्राम सरकारी गस्त या पछरे कहार षडयंत्र अछि किए निष्पत्ति नैथिला कामिया जानी को सरकार तरफ केते टंका दिया जायछि पांडियान बाबूंकर प्रमोशन पई केते टंका दिया जायछि यार मध्य खुलासा हवा दरकार एवं आमे पूरा वीडियो को देखिलु बड़ा आश्चर्य से वीडियो रे जी एड बड़ जगन्नाथ मंदिर तैयारी करिसंती चोडगंग देव तांकर ना नाही अनंग भीमदेव जी मंदिर रे अनेक कीर्ति आउ थरे करले तांकर ना नाही शंकराचार्य को ना नाही गजपति महाराज को ना को भूल भाव रे छोटो करी करा जायछि पूरा ना कुआ जाउ ना दिव्य सिंह देव बोली केवल देव बेली कुआ जाउछि किंतु से वीडियो रे पूरा पांडियन का ना प्रति शब्द रे प्रति लाइन रे व्यवहार कराउछि से जो वीडियो प्रमोशन वीडियो रो उद्देश्य कोन थिला एकमात्र उद्देश्य जोडा हमकु देखा जाउछि भिके पांडियन को प्रमोशन करबा तेणु एटी भिके पांडियान को प्रमोशन पछरे केते टंका खर्च होईची आ पछरे कहार उद्देश्य थिला कामी आंकु की डाकी थिला कामिया जानी को ए सबुर तदंत हवा दरकार ए जो मानसिकताडा बिजू जनता दल रो आसीची ओडिसार जने पूर्वतन मुख्यमंत्री थरे श्रीमंदिर रु देवळ रु पत्थर खसतिला सेते बेले ओडिसार जने पूर्वतन मुख्यमंत्री कहिथिले आमे ताको ना नौ नाउ पूज्य पूजार आमे विश्वास करू से कहिथिले जे मंदिर भांगी गला आउटे मंदिर तैयारी हबो सेते बेले इंग्लिश खबर कागज रे गोटे बड़ हेडलाइन थिला जे सीएमओ चीफ मिनिस्टर ऑफ ओडिशा थिंक्स दैट दिस इज ए पीडब्ल्यूडी बिल्डिंग माने ओडिसार मुख्यमंत्री भाबुचंती जे एटा गोटे पीडब्ल्यूडी रो कोठा श्रीमंदिर को एई जो मानसिकता जने ओडिसार मानसिकता मते लागुची शासक बिजू जनता दल आ ओडिशा सरकार श्रीमंदिर प्रशासक ये समस्ते सही मानसिकतार विश्वास करूछंती
ଭାବୁଛନ୍ତି ବୋଧେ ମନ୍ଦିରଟା ଗୋଟେ ପିଡବ୍ଲ୍ୟୁଡି ବିଲ୍ଡିଂ। ଏଇ ଯୋଉ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଥରେ ଓଡ଼ିଶାକୁ ଉଦୟନାଥ ଷ୍ଟାଲିନ ଆସିଥିଲେ। ଉଦୟନାଥ ଷ୍ଟାଲିନ ହେଉଛନ୍ତି ତାମିଲନାଡୁର ଶାସକ ଦଳର ଜଣେ ବଡ଼ ନେତା। ଉଦୟନାଥ ଷ୍ଟାଲିନ କିଏ ସେ ଅନେକ ଫଟୋ ମଧ୍ୟ ଆମେ ଥରେ ଆପଣମାନଙ୍କ ସାମ୍ନାରେ ରଖିଥିଲୁ। ତାଙ୍କୁ ଡାକିଥିଲେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କର ଯେ ତତ୍କାଳୀନ ବ୍ୟକ୍ତିଗତ ସଚିବ ଥିଲେ ଭିକେ ପାଣ୍ଡିଆନ। ଉଦୟନାଥ ଷ୍ଟାଲିନଙ୍କର ମନ୍ତବ୍ୟ ଥିଲା ଯେ ସନାତନ ହେଉଛି ଡେଙ୍ଗୁ ମ୍ୟାଲେରିଆ ଭଳି ଏବଂ ଓଡ଼ିଶାରେ ମଧ୍ୟ ଯାହା ଘଟଣା ଘଟୁଛି ଆମକୁ ଏ ସିମିଲାରିଟି ଦେଖାଯାଉଛି ଯେ ଓଡ଼ିଶା ସରକାରରେ କିଛି ଲୋକ ସେଇ ଯୋଉ ହିନ୍ଦୁ ବିରୋଧୀ ମାନସିକତା ସେ ଉଦୟନାଥ ଷ୍ଟାଲିନଙ୍କର ମାନସିକତାକୁ ଓଡ଼ିଶାରେ ଥୋପିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ଓଡ଼ିଶାରେ ଯୋଉ ଜଗନ୍ନାଥ ସଂସ୍କୃତି ଯୋଉଟା ସାରା ଓଡ଼ିଶା ଲୋକକୁ ବାନ୍ଧି ରଖିଛି ତାକୁ ଭାଙ୍ଗି ଦେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ଏହାର କାରଣ ହେଉଛି ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ସରକାର ସମୟରେ କ'ଣ କ'ଣ ନ ଘଟିଲା। ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଚାରିପଟେ ମଠ ମନ୍ଦିର ଭଙ୍ଗାଗଲା। ଶ୍ରୀମନ୍ଦିର ପରିକ୍ରମା ପ୍ରକଳ୍ପକୁ ଆମର ବିରୋଧ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଯୋଉଭଳି ଭାବରେ ମଠ ମନ୍ଦିର ଉପରେ ସରକାର ବୁଲଡୋଜର ଚଲେଇଲା, ଏ ସରକାର ଜେସିବି ମେସିନ୍ ଚଲେଇଲା ମଠ ମନ୍ଦିର ଉପରେ, ମତେ ଲାଗୁଛି ଏଇଟା ହିଁ ପ୍ରମାଣିତ କରୁଛି ଏ ଓଡ଼ିଶାରେ ବିଜୁ ଜନତା ଦଳ ସରକାର ହେଉଛି ଜଗନ୍ନାଥ ବିରୋଧୀ ସରକାର। এই ଜଗନ୍ନାଥ ସଂସ୍କୃତିର ହତ୍ୟା କରୁଥିବା ସରକାର। ଶ୍ରୀମନ୍ଦିର ପରିକ୍ରମା ପ୍ରକଳ୍ପରେ ଆମେ କ'ଣ କହିବୁ? ବିଜୁ ଜନତା ଦଳ ଜଣେ ସାଂସଦ ପିନାକୀ ମିଶ୍ର ପାର୍ଲାମେଣ୍ଟରେ ଅନ୍ ରେକର୍ଡ କହିଛନ୍ତି ଯେଠି 4ଟା ଟଏଲେଟ୍ ହବ। ଆମେ ସେ ପ୍ରସଙ୍ଗକୁ ଯାଉନାହୁଁ। ଆମେ କେବଳ ଏତିକି କହୁଛୁ ଯେ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ପରିକ୍ରମା ପ୍ରକଳ୍ପ ହଉ, କିନ୍ତୁ ପରିକ୍ରମା ପ୍ରକଳ୍ପ ନାଁରେ ଯୋଉ ମଠ ମନ୍ଦିରକୁ ଭାଙ୍ଗି ଦିଆଗଲା, ବୁଲଡୋଜର ଚଢ଼େଇ ଦିଆଗଲା, ତାର ଭରଣା କିଏ କରିପାରିବ? କେବଳ ସେତିକି ନୁହେଁ, ସରକାର ସମୟରେ ରତ୍ନଭଣ୍ଡାର ଚାବି ହଜିଛି, ଦିନରେ ବ୍ରହ୍ମବିଭ୍ରାଟ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଛି ଏବଂ ଏବେ ଗୋମାଂସ ଭକ୍ଷଣକାରୀଙ୍କୁ ସରକାରୀ ପ୍ରୋତ୍ସାହନରେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ସ୍ପନ୍ସରସିପରେ ଆସିକରି ମନ୍ଦିର ବୋଲା ଯାଉଛି, ମହାପ୍ରସାଦ ଖାଇବାକୁ ଦିଆଯାଉଛି। ୟାଠୁ ବଳି ନିନ୍ଦନୀୟ କଥା ଆଉ କ'ଣ ହେଇପାରେ? ଆଉ ସବୁଠୁ ବଡ଼ କଥା ହେଲା ଓଡ଼ିଶାର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କାହିଁକି ଚୁପ୍ ଅଛନ୍ତି? ଯୋଉଟା ଆମେ ଭାବୁଛୁ ସବୁଠାରୁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଯିଏ ଶାସନ ମୁଖ୍ୟ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଦାୟିତ୍ୱ, ପ୍ରାଥମିକ ଦାୟିତ୍ୱ, ଏ ଘଟଣା ଉପରେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କାହିଁକି ଚୁପ୍ ଅଛନ୍ତି ଏହାର ସ୍ପଷ୍ଟୀକରଣ ଆମେ ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କଠୁ ଜାଣିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛୁ। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ପାଖରେ ଏଇ ଯୋଉ ଗୋମାଂସ ଖାଇବା, ଭିକେ ପାଣ୍ଡିଆନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ତାଙ୍କର ବ୍ଲଗ କରିବା, ଏ ସବୁ କଥାର ଖବର ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଅଛି, କିନ୍ତୁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କାହିଁକି ଚୁପ୍ ଅଛନ୍ତି? ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଚାହୁଁଛନ୍ତି କି ଯେ ଭିକେ ପାଣ୍ଡିଆନଙ୍କୁ ବଞ୍ଚାଇବା ପାଇଁ ଏବଂ ଯାହା ଆଇନ କହୁଛି, ଆଇପିସି କହୁଛି, ଗତକାଲି ମଧ୍ୟ ଆମ ଦଳ ତରଫରୁ ଏ ପ୍ରସଙ୍ଗରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ବିଶଦ ବିବରଣୀ ରଖାଯାଇଥିଲା ଯେ ଆଇପିସି 295A ରେ ଏ ପ୍ରସଙ୍ଗରେ ମାମଲା ହେବା କଥା, କାରଣ ଏଇଟା କେବଳ ମୋର ନୁହେଁ, 4.5 କୋଟି ଓଡ଼ିଆ ହିନ୍ଦୁମାନଙ୍କର ମାନସିକତାକୁ ଆଘାତ ଦେଇଛି ଓ ଧାର୍ମିକ ମାନସିକତାକୁ ଆଘାତ ଦେବା ଗୋଟେ ଧର୍ତ୍ତବ୍ୟ ଅପରାଧ, ମାମଲା ରୁଜୁ ହେବା କଥା। କାହିଁକି ହେଇନାହିଁ ଆଉ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କାହିଁକି ଚୁପ୍ ଅଛନ୍ତି ୟା ଉପରେ ଆମେ ସ୍ପଷ୍ଟୀକରଣ ଜାଣିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛୁ। ଏବଂ ଏ ପ୍ରସଙ୍ଗରେ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ପ୍ରଶାସନ, ମହାପ୍ରଭୁ ଶ୍ରୀଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିରର ମୁକ୍ତି ମଣ୍ଡପ ଏବଂ ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଆଲୋଚନା କରିବା ଦରକାର, କାରଣ ଏଇଟା ଗୋଟେ ଏଭଳି ପ୍ରସଙ୍ଗ ଯୋଉ ପ୍ରସଙ୍ଗରେ ଆମର ଧାର୍ମିକ ପୀଠମାନଙ୍କର ଯୋଉ ଗୁରୁମାନେ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କର ମତାମତ ନିଆଯିବା ଦରକାର। ଏବଂ ବଡ଼ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଯେ ବିଜୁ ଜନତା ଦଳ ଯାହା ଘଟିଛି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଭୁଲ ହେଇଛି, ଭୁଲକୁ ସ୍ୱୀକାର କରିନେବାଟା ଉଚିତ ହେବ। ସେମାନେ ଭୁଲକୁ ସ୍ୱୀକାର ନ କରି ବିତଣ୍ଡା ଯୁକ୍ତି କରୁଛନ୍ତି, ସରକାର ମଧ୍ୟ ବିତଣ୍ଡା ଯୁକ୍ତି କରୁଛନ୍ତି, ଯାହା ଟେମ୍ପୁଲ ଆଡମିନିଷ୍ଟ୍ରେସନ ଗତକାଲି କଲେ। ବିଜୁ ଜନତା ଦଳ ମଧ୍ୟ ବିତଣ୍ଡା ଯୁକ୍ତି କରୁଛି। ଆମେ ତାଙ୍କ ଆଗରେ ନିବେଦନ କରୁଛୁ ଯେ ରାଜନୀତିର ଉର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ହେଉଛନ୍ତି ମହାପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ। ଯୋଉ ଘଟଣା ଘଟିଛି ଏଟା ସାରା ଦେଶର ହିନ୍ଦୁମାନଙ୍କୁ ଚିନ୍ତିତ କରିଛି, ସମସ୍ତଙ୍କ ମନରେ ଉଦ୍ବେଗ ତିଆରି ହେଇଛି। ମହାପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପୀଠ ହେଉଛି ଦେଶର 4 ଧାମ ପୀଠରୁ ଗୋଟେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ପୀଠ। ଏ ପୀଠରେ ଯଦି ଏଭଳି କାମ କରାଯାଇଛି ଯୋଉଟା କି ଧର୍ମ ବିରୋଧୀ, ୟା ଉପରେ ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟ ମହାପ୍ରଭୁ ଏବଂ ମୁକ୍ତି ମଣ୍ଡପର ମତ ନିଆଯାଇ ତୁରନ୍ତ ବିହିତ ପଦକ୍ଷେପ ନିଆଯାଉ। ଯଦି ସେମାନଙ୍କର ମତ ହୁଏ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଶୋଧନ କରାଯିବା ଦରକାର, ମହାସ୍ନାନ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ହେବା ଦରକାର, ତାହା ମଧ୍ୟ କରାଯାଉ। କାରଣ ଆମ ପାଖରେ ଭିଡିଓ ଅଛି, ଯୋଉ ଭିଡିଓରେ ସେ ବାହାରୁଥିବାର ଭିଡିଓ ମଧ୍ୟ ଅଛି। ମନ୍ଦିର ଭିତରୁ କାମିଆ ଜାନି ଓ ପାଣ୍ଡିଆନ ଉଭୟ ବାହାରିକି ଆସୁଛନ୍ତି। ତେଣୁ ଏ ତମାମ ପ୍ରସଙ୍ଗରେ ଆମେ ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ କିଛି କଥା ରଖିଲୁ। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ କିଛି ପ୍ରଶ୍ନ ଥାଏ ଆପଣମାନେ ପଚାରି ପାରିବେ। ଆଉ ଏଇଟା ଗୋଟେ ରାଜନୀତିର ଉର୍ଦ୍ଧ୍ୱର ପ୍ରସଙ୍ଗ। ମୁଁ ଆଶା କରୁଛି ଯେ ଓଡ଼ିଶାର ଗଣମାଧ୍ୟମ ମାନେ ଏ ପ୍ରସଙ୍ଗକୁ ଗୁରୁତ୍ୱର ସହିତ ନେବେ। ଆଉ ମହାପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ନେଇକରି ଓଡ଼ିଶାର ପରିଚୟ, ଆମେ ଯୁଆଡ଼େ ଯାଏ ବାହାରେ ଯାଉ, ଜଗନ୍ନାଥ ଧାମର ଲୋକ
आज महाप्रभु जगन्नाथ मंदिर को विरोध में क्रमागत षड्यंत्र होकर विपत्ति उपर विपत्ति ठिया करा जाउची सब गुड़िक सरकारी प्रायोजित भाव रोचे तेणु आपण मैंने खबर को अति गंभीरतार सहित नेबे बोली आशा करुच्ची।